छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के पांचवा दिन सदन म प्रश्नकाल म किसान मन के आत्महत्या के मामला गूंजिस। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक सरकार ले पूछिस, बछर 2021 ले 1 फरवरी 2021 तक कतना किसान मन का-का कारण ले करिस आत्महत्या? का किसान मन ल देहे गए मुआवजा? पत्थलगांव म तीन स्कूल के चार शिक्षक होइस कोरोना पॉजिटिव। 3 दिन बर डीओ ह स्कूल बंद करे के आदेश करिस जारी। सब्बो लइका मन के होही कोरोना जांच। सदन म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक सरकार ल लिहिस आड़े हाथ। कहिस, सरकार कना बताए बर नइ हे कुछु, जेन हे वो प्रधानमंत्री के हे दिए। पूरा भारत म सबले जादा पत्र लिखइया कोई मुख्यमंत्री हे, त वो हे भूपेश बघेल, पत्रजीवी मुख्यमंत्री। जांजगीर जिला के मरघट्टी गांव म बिहनिया ले हाथी मन के उत्पात हे जारी। अपन लइका के संग पहुंचे मादा हाथी कोसीर म एक वृद्ध महिला ला मार डालिस कुचल के। ग्रामीण मन म हे दहशत के माहौल। मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया अपन विधानसभा क्षेत्र आरंग के ग्राम तुलसी म संचालित हाई स्कूल म पदस्थ दू शिक्षक मन के अनियमित अटैचमेंट म नाराजगी करिस जाहिर। जिला शिक्षा अधिकारी रायपुर ह तत्काल दूनों शिक्षक मन के अटैचमेंट समाप्त करे के आदेश करिस जारी। राजधानी म युवती के घर म घुस के दुष्कर्म करे के मामला आहे आगू। दुष्कर्म के बाद आरोपी जान ले मारे के दीस धमकी। पीड़िता थाना म दर्ज कराए रहिस शिकायत। पुलिस आरोपी के खिलाफ दुष्कर्म के मामला करिस दर्ज। बलरामपुर जिला के महाराजगंज तरई थाना क्षेत्र म पुलिस ह 11 दिन ले लापता एक 9 बछर के लइका के शव ल तालाब कना करिस बरामद। परिजन काफी तलाश के बाद कराए रहिस गुमशुदगी के रिपोर्ट दर्ज। छत्तीसगढ़ विधानसभा बजट सत्र के पांचवा दिन राज्यपाल के कृतज्ञता ज्ञापन प्रस्ताव म सीएम भूपेश बघेल सदन ल करिस संबोधित। चर्चा म हिस्सा लेवइया सब्बो सदस्य मन के प्रति जताइस आभार। कहिस, ये किसान मन के हे प्रदेश, जेकर ले शुरुआत ले ही धान खरीदी म होथे हमेशा चर्चा।